राधे राधिका मोरे पति र म करी गुटे जाति र माला म के म माला र के राधार पो कृष्णचन से माला कस के रारे राधिका मोरे मोती राम करी एक जाति केंता केंता कर लिखिछन जे मां रारे राधिका मोरे मती राम करी एक जाति तो राम करी एक जाति राम करी गुटे जाति एक जाति र जेंटा मोसरा एक जाति बोलछ देखो इटा हला अनंत जुगर कथा एक जाति राम रावण हला गुटे जाति बेले गुटे अक्षर रे जाउछ आ गुटे तांकर केन राशि गुटे हेबा कह कुंभ की काना हेबा र रे क्या राशि हेबा विचार र रे हेबा तुला राशि रामंकर भी तुला राशि रावण की भी तुला राशि बोले गुटे राशि लोग राधा गर्भर कृष्ण जन्म है ना आउ कंस को से मारिला बोले अनंत जुगरे राधा होचन अजनी संभूता आदि माता रूप रे जन्म हेले आदि मातांकर गर्भरु ब्रह्मा विष्णु महेश्वर जन्म केवल स्त्री पुरुष ही भिन्न भिन्न रूप धारण करछन ई दुनिया रे अनेक अधिक लोग नहीं न गुटे हला स्त्री जाति आ गुटे हला पुरुष जाति जेन आदि मातांकर गर्भरु जन्म हेले विष्णु द्वापर जुगरे कृष्ण रूप रे जन्म बेले राधिका जेनटा की आदि माता सेटा बुझी पारु छ त से आदि माता गर्भरु विष्णु जन्म हेले कृष्ण रूप धारण कले आ कंस को से मारिथिले इटा के गुंदले गुपे करी आज्ञा लिखि दिछन इटा तो हटा ना तो आर केते गीत न कहबो सब कथा गीत ने कहि आ पढलो के विभीषण केउ जुगरे केउ नाम थिला केतोटी जुगरे विभीषण जन्म होइथिले विभीषण पूर्व जन्मर कथा तो मैंने पढ़ी किंतु विभीषण प्रकृते नौकेशी पुआ नुहे से नौकेशी गर्भरु जन्म होइतिला किंतु विश्रवा ऋषिंकर पुआ नुहे से विभीषण प्रकृते दशरथ राजांकर पुत्र कहीं लंका कहीं अयोध्या राम रावण युद्ध हला सीता के चोरी नेला वंश वंश सब ठेसा केंता भाबर जन्म हेले जानि छ केंता भाबर आ सुड़ा सुख्य जन देई करी मन इटा रामायण रस कथा कर हे श्रवण हे सुड़ा सुख्य जन देई करी मन रामायण रस कथा कर हे श्रवण कर हे श्रवण विश्रवा ऋषिंकर पुओ हेले महाज्ञानी रावण तुमको तो रावण कथा आगे कही जे रावण भगवान संगे सम बोले भगवान अंशर लोक तो महाज्ञानी थिले जाति रे ब्राह्मण भविष्यवाणी देखले जे मोर मृत्यु केनता करी तो रावण कपाल आखी आखी देखेला जे मोर केनता मृत्यु हेबा मोर कपाले केनता लेखा हिस तो ता रावण कपाले लेखा हितिबा जे रावण सीतार हरण रावणर मरण जदि सीता को चोरी करबी बोले मोर मृत्यु हेबा बोले मते के मारबा जदि सीता को चोरी करबी दशरथ राजा घर जेन पुआ जन्म हेबा ज्येष्ठ पुत्र ताहार हस्तरे मोर मृत्यु हेबा बोले रावण काना कला कल कल नहीं जाई छन देखे एतलाई तो संबलपुरी गुटे कहा तो रावण जोगी वेश धारण कला आ दशरथ राजा घर की भीख मागबा पाई सेही समय दशरथ राजा को सत्य करी मंगाले रावण कि तुमे जदी सत्य करबा बेले जिनिसटे मागबी होइले दशरथ राजा जते बेले सत्य करी दैछन सेही समय रावण काई बेला तोमर देह रे जते ब्रह्म अछि सब मते दान कर सत्य करिथिले दशरथ राजा बोली सब ब्रह्म के दान कले जिते बेले दान करि दैछन दशरथ राजांकर 750 रानी थिले तांका गृह रे काहा घर भी पुआ झियो नै होता दशरथ राजांकर देह रे ब्रह्म नै थी तो से ब्रह्म के रावण छणनी कर तांकर मां नौकेशी के दैछन तो नौकेशी एवं विश्रवारुषि दिने गाली झगड़ हे गले तो ई विष के रावण तो मते आनी कर दैछे के खाई देनी होइले आगो नौकेशी गर्भ देखो शिशुए जन्म विभीषण बोली देखो तहारी जन्म नौकेशी गर्भ देखो शिशुए जन्म विभीषण बोली देखो
তাহারি যে নাম दशरथंकर ब्रह्म के आनी करी रावण तांकर मां नौकेशी के देथिले ई विष के रखी था को मां बोली करी तो दिने तांकर स्वामी संगे नौकेशी गाली झगड़ हेले आ विष खाई करी मरि जीवे जते बेले भाबुछन दशरथंकर ब्रह्म के विष बोली करी खाई गर्भवती हेले आ पुओटे जन्म कले तांकर नाम हला विभीषण बेले दशरथंकर ज्येष्ठ पुत्र के जानि छ विभीषण तापरे जे करी चरुवर्ण बनाला परे जे करी ऋषशृंग ऋषि आसी करी राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जन्म हेले गो चलो यहाँ दे घर के जिमा चलो आसले दादा बाकी कथा वार्ता कहम हमर बेल पत्र कथा आ बाकी चिठी पत्र पछे कल कल हे बसले न यहाँ दे घर के जिमा चलो तमर दादा आसबे ये सुननी ओ हे सजनी रे इटा काय करम कलू मते बिहाए बोली आधा बाटे छाड़ी देलू गुल गई गुलशन गई होठों की लाली। क्या बात रे मेरिया? गुल गई गुलशन गई होठों की लाली। हाँ? आजा मेरा गाड़ी में बैठ जा, तुझे फ्री गाड़ी छुड़ाऊंगा, बनाऊंगा मेरा घर वाली। मते बिहाए में बोली आधा बाटे छाड़ी देलू अरे कहीं है ना जे बसी तिती मुई रे आशा जागर जानी कहीं है ना जे बसी तिती मुई रे आशा जागर जानी मना हेले करती तुई रे मते भल नहीं पाए बोली तते भल नहीं पाए बोली तते भल नहीं पाए बोली तते भल नहीं पाए बोली आखि पानी मोर आखि सुखी जाउछे मनर भावनाटा सपन हेई रहिछे ए मुई मरु छरे माली माली मना हेले करती तुई रे तते भल नहीं पाए बोली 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 रही जाऊ किसी नहीं पारू चटानी भावना सागरे भासी भासी मुई रही जाऊ मजा विरतिर महरी लगई देइछु खानी मऊ माछ साथी जीवनटा जदि मोर हारी दे कहे मो सदा दियाए मोरा मोरू चरे बाली बाली मोना है करती तुई रे ओ तते भल नहीं पाए बोले तते भल नहीं पाए बोले तते भल नहीं पाए बोले तते भल
হ হ তুই না কার বলবো তুই বেটা কেনটা এটা এটা পরে তোমার পার হো তো কহে মোর বলবো যাবনি কে কেন পার সে আরে বাবু মুই তো অবধানে আসুছে কে ধানে অবধানে অবধানে যে অবধানে বাটিকে বাজবা বলছে অবধানে পার বাজা হলে পঙ্খা তোরাকে যা তাহলে ভাগি করে বলো বলে সে তোরা নো বাজবা আচ্ছা বলে এটা কেনতা বতরে বাজবা কেনতা বোতরে বাজবা হয় আরে ঘেলে ঘেলা ঘেলে ঘেলে ঘেলা গেল গেলা আরে বোকা বুঝু দিলে মোড় গলা গলা এটা বাজলা তো ভর কথা বাবু আর যদি নেই পার যদি নেই বাজলা হ্যাঁ বেটা হে তোর ছিল না পো ডাইরেক্ট বল আরু সেটা বাজবার কথা বাজবার কথা কেনতা করে বেটাকে ঘিচি করে ঝাড়মি হ্যাঁ হ্যাঁ এবার দে না নে রে ভকুয়া হ্যাঁ এটা কার पर बजा रे बेटा এটা পরে তোমার অবধানে পার গলা হো तो कहे धनी पर बजा बनी के কেন পারছে अरे बाबू मैं तो नरिया लोग आसुचे কেলো नरिया लोग কারবার দিনে নড়িয়া লোক দেখিছো হ্যাঁ नरिया लोग नहीं रे भकुआ नरिया लोग गोर लोग গোহর লোক गोहुर लोग যে जे गोहर पार्टी बाजवा बोलছে আচ্ছা এই গোল লোক আর পার বাজালে তোমার কে কাম अरे बाबा मैं बाड़ी खेलमु रे बेटा হ্যাঁ बाड़ी खेलमु কে করবো बाड़ी खेलमु বলে এই দেশে তোমাকে খেল নি মিললা केनता ফুটবল খেল আছে अच्छा अच्छा ক্রিকেট খেল আছে हाय हो ভলিবল আছে हाँ हाँ ক্যারম আছে अच्छा अच्छा ই খেল মনে জানো हटा नहीं रे बाबू আগে খতরা টিড়িক টাড় পবজি এটা हटा नहीं रे बाबू কেবল কে খেল জানছো के बोला बाड़ी खेल বাড়ি খেল বেলে কে খেল हाँ। ও এসে ছোয়া তিলা বেলে খেলুতিনু সে গিলি डंडा अरे गिली डाना रे भकुआ नहीं से नहीं से अच्छा से बाड़ी डेगन बाड़ी डाना रे बेटा अच्छा से डांग घुसन खेल ओके हे डांग हुसे खेला কথা নে তোর করা বার মুড়ি খেল সে আছে বাড়ি খেয়ে ওটা বানা আছে কেন বানা আছে কেনতা হেসি বাবু হ্যাঁ। আমার যদি বীর যদি মার করিছে আর ঠেঙ্গা যদি বাহারিছে বাড়িছে তোর অন্তর থেকে তো হবে বাবু যদি ইচ্ছাকে নে পারলো বম্বু জোর বাজি যাচ্ছে না ফাটি কর কিরান রে বেটা বলে তোমার বীরটে আছে বীর তো আছে মার ফের করছি করছি মার করছি বেলে এটা কেন ছিনা হলে রাতের 12-1 বাজে রাতি করছি কেন এই সালা ভকুয়া হয় রাতের 12 বাজে না করে কি সকাল বনে করে বাবু কেন মহা করছি পাটটাকে ধরে মার করছি হেলে কেতে বর্ষ হলে গোটে পাঠে কেতে বছর পাঠেছি হয় হয় আরে বাবু শাস্ত্র মতে বর্ষ 40 বর্ষ জানো করে পাঠলা বলি শাস্ত্র মতে জানো যে 40 বর্ষ হলে জানো যে গোটে পুরো পাঠে পাঠলা বলি তেনকে তোমার বীর মার বীর মার করছি বাড়ি বাহার করছ বাড়ি বাহার করছু বাড়ি ফের খেলছ খেলছু প্রকৃতি গোল রকুতে রন মার কচুম যদি বি বাড়ি বাহার করছ বাড়ি খেলছ हाँ हाँ হেলে কেন কেন পার বাসি अच्छा केन पर बजवा পহলা বাজবা খেল সময় अच्छा अच्छा তেনকে বাজবা বাড়ি খেলে हाँ, हाँ। তেনকে বাজবা বাড়ি ডরে হাই হো। তেনকে দেবী দেবতা পার বাজি করি अच्छा अच्छा বাড়িকে শান্তি করছ हाँ, हाँ। শান্তি কলা পরে 5-10 মিনিট রেস্ট নি করে अच्छा, এটা अच्छा। ঘর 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 জুহারেন যাস अच्छा अच्छा আমার সাইড কে সে প্রকার बाबू हाँ। আমার বাড়ি সে প্রকার হবার বেটা সেম টু সেম सेम टू सेम সেম টু সেম হবা বেলে মোর केनता बोतरे रखबा आरो যেতেবেলে গামুরসাকে বাড়ি নিয়ে আসি আহা। হে মহকাকে ডোল ডাকুথিস काम बोल रखबा বলে দুই ভ্যারাইটি বাড়ি ধরিথিসন কি আহা। লম্হা বাড়ি গোটে ধরিথিসন ছোট বাড়ি গোটে। আচ্ছা, আচ্ছা। হে লম্হা বাড়ির পার অলগ ছোট বাড়ির পার অলগ হাই হো। হে লম্হা বাড়ি খুতাতে লানসন হ্যাঁ, হ্যাঁ। খুতাতে লানসন আনসন যে হেতিনে লোক ছিংলবাকে চেষ্টা করছন अच्छा अच्छा যে সেমনে ছিংলবাকে চান্স নে দিও হাই হো। আর গোটে গোটে টেকনিক পেলা লোক ছিংলি বি দেস हाँ हाँ ছিংললে মনকে প্রাইজ দিয়া যাস अच्छा अच्छा তাকর মন শান্তি করবাটা যেনটা হ্যাঁ, হ্যাঁ। সে প্রকারে বাজবা बाबू মুরসাকে हेलो भागी যেতেবেলে এ বড় বাড়ি নিয়ে আবা हाँ हाँ গাঁ মুরসাকে যদি ঢোকলা বেলে ঢোল ডাকুথিস अच्छा केनता बोतरे रखबा বতরে ডাকবা केनता बोतरे रखबा এ আড়গিচি টাড়গিচি আড়গিচি টাড়গিচি আড়গিচি টাড়গিচি আড়গিচি গ্রাম ইন্দ্রিগ্রা কিন্দ্রিগ্রা দিনা ইন্দ্রির গিনা ইড়গিনা গিনাকড় গ্রাম খিচখিচা গ্রাম খিচখিচা গ্রাম খিচখিচা গ্রাম এটা হেলা খোল সময় तार मना खोल समय খোল সময় अच्छा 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 হুই আহা। করতে লেবো अच्छा अच्छा কেনকে ছক ছক গোটে নে পড়বা হ্যাঁ, হ্যাঁ। এ ছোট বাড়ি খেলছন হাই হো। একার পারালো हाय हो गिड़की गिड़ा को गिड़की नागना को तो कहता मेरे बेटा पोहर बोलबा पूजा चालू ए, करे कुछ नहीं पूजा कर रे बेटा चल मुर्सा अच्छा बाबा जी तो बोला ले बाबा जी तुमके डोरी और भाई बोले हो अच्छा, अच्छा। बाजवा बजवा
ঝাড়মি ও হে গিচি করে ঝাড়বু বলি মোর মা তেল তুলা বুলি বুলা খয়ে করে পঠেছে নে রে সালা ভকুয়া তুই কার पर बजे बेटा इडा परे तम नरियालो करता हो तो कहे नरियालो पास बता बोले के केन पासे अरे बाबू तो का टेंशन फ्री बाटे का बता बनी के फ्री टेंशन फ्री मोर गुरु मोके सब सिखाला अच्छा अच्छा ए फ्री बात जो गोटे केनता जेनी के पास हाँ हाँ केनता कोले टेंशन फ्री है अच्छा अच्छा केन मोहका के फ्री है हाय हो हेडा टिके बते दे बोले बता रही पड़वा होय हो ने जानलाटा जदी मास्टर ने बतावा बेले केनता करी हो हेलो बता रही बाबा बते तो दे बाबू हाँ। आ मैं तो तार फिर ना बाहर पकड़ बेटा आज धर के दे लसे घंटे तो ही देखो बाबू कुछ भक्ति भक्ति एंती कोले ए लोग मसला लगे क्या भावना हो छु ये लोग होगा मत ना साला भकुआ कैसे आमा जते बीर लग जते बाहर कर दिछु हाँ। आर धर के लसे घंटे तो ही देखो हो छो बेले कान से जानछु बाकी कथा हेबा कथा छानो अच्छा। बाकी कथा छानो स्टेशन के गाड़ी ढुका हंती है मैं जो छे रखी थी अच्छा अच्छा बाबू अरे तारे नारे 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 ना तारे नारे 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 ना तारे नारे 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 ना भाजी दो चना रे बाबू है बतोना घना भाजी दो चना रे बाबू है बतोना घना रे बाबू है बतोना घना केनता करमानो रे बाबू है बतोना घना तोर कन्या मोर नना रे बाबू है बतोना घना चंद्रसेना राधानाथ चंद्रसेना राधानाथ चंद्रसेना केनता हला जी तोर बुआर दिना राधार ना तो चंद्र सेना राधार ना ना चैन करी ठुकर बेटा गोलुरे भोकवा हो राधार नाथ चंद्रसेना बोलवार राधार नाथ चंद्रसेना राधार घर वाला चंद्रसेना राधार स्वामी चंद्रसेना तब बाबू ता कहू छ जाके खोल हो राधार नाथ चंद्रसेना राधार स्वामी चंद्रसेना राधार घर वाला चंद्रसेना हेनी बहारो राधा नाथ चंद्रसेना बहारो राधा नाथ चंद्रसेना चंद्रसेना कलार किसी को भरम दाते चंद्र बोलने को हरि हरी बोला हरुण जोनो बाजू अचे हरुण जोनो बाजू अचे पदनु पुरो राधानाथ चंद्रसेना हेनी बाहर राधानाथ चंद्रसेना तारे घुंगुरो ना दो सुहाई जाने सो बोलो सुहाई जाने सो आर केनता छ बेटा सुचे दुई नयन तिरे उब्र नाही मन मजी उब्र नाही मन हो रांधी करे मुठक देले रांधी करे मुठक देले कई वर्षार रे राधानाथ चंद्रसेना बहान रे राधानाथ
कंस कमर रे राधार गए तो चंद्र हेली बाहर रे राधा नाच चंद्र क्या काम के करवार पड़वा तोते अरे बाबू बुढ़ा लोग लागे रहो ये बुआ फिर के नहीं पहुंचो बार कामे काम ना अरे के परि देवता दमा के बोलছি दबा के पड़वा रे बुआ रे दबार पड़वा ए गुरु ब्रह्मा गुरु है महेश्वर गुरु चरण कोली नमस्कार अच्छा गुरु चरणे कोली नमस्कार फकीर नहीं बोली गुरु मोहर अच्छा फकीर बोली बोली गुरु मोहर चिन्ना गुड़ा तंगर घर पचिना गुड़ा थाना खड़ियार सुजन रो नुआ कोड़ा दिगा तक गुरु पर तो गला কথা নিকটটা গুরু পরিচয় দেলে বুঝাই শিষ্য পরিচয় দেছি বিক্রম বিশি বলি নাম তোহর বিক্রম দিছি বলি নাম তোহর বিক্রম বিশি বলি নাম মোহর চিন্না গুড়া মোহর আরে পশ্চিনা গুড়া থানা খরিয়ার লাগলা কথা আরে মুই ভেনে আইলে চালি গপ্পর খুলি হলি ঝুলি আরে মুই ভেনে আইলে চালি গপ্পর খুলি হলি ঝুলি আরে তো হেগরে তুই মুই ভেনে সবকে কাছে খুলি আরে বাবু আরে তিলে কেন বাড়ি রে বাবু আরে তিলে কেন বাড়ি রে বাবু তোরা নাই কাহাটি কে নাচি হে কে নাচি হে मटन छाड़ी बाहर गए हर गीत खाई कर साथी रे बाबू सुख मिले कहा के न चिन्ह रे गौर बिलागे के न चिन्ह रे काम कर बड़ बेटा खाली कामे काम ना बोलतो अरे बाबू बुढ़ा ले को लागे काम करवा घरे हेले मुझे मोर भले डाके दे मैंने बोल डाकले सुन बात तो डाकी दे बुआ शांति है हो डाके देखते डाकी दे ए नानी रे भोकवा से लागी गिरु हां ये नानी बोले सभा मध्य ठोंगा देख यार देखे देखे तेरे के नने बचन हाय दे नने के काट के काप करू छे बेला मते डाकुछ ना बरी होय हो कथि बात बोला बसी पोका अच्छा तार बहन के डाकू छे रे बेड़ी देखु कि मोके ना बोल होय हो आ धने
তোর বুড়ানো নাগা আছে কি নেই বাবু আমার অনেক নাক আছে কানে চোরা ফিটিং ভালো আছে বেটা পুরা ফিটিং ফাটাও হ্যাঁ হে ফিটিং ফাটাও নাক খাই সে পারে ডাকি দে তেবে দেখো শুনবা শুনবা বাদ লাগুছি তাহলে না শুনে ওহে বাবু ও ননি হাতাল সুইতি বড়টা মুড়িকে উঠে দেখছি तो ननी हाँ हेंती भी नींद घुसरी का है पोटी अच्छा लगे ढूक कर पड़ी देसी हेंती है आला ने ओ उठे देखो हेले उठे देखছি এ উঠ রাধে কুটিরা এ গগত চন্দ্র সেন বিরসিলা রে উঠ রাধে কুটিরা উঠরে মন বচইলা রাজবরি রস কামলা কত ডাকি ডাকি গো রাধে রাতি ঠারু সকাল পাইলা আনিতিবা গরজ বানো আমি লোহেলা রে উঠ রাধে কুটিরা ডাকি ডাকি মোর দিন গলা রে সরাবে উঠরে মন বচইলা রাজবাড়ি রস কমলা কত ডাকি ডাকি গো রাতে রাতি ঠারু সকাল পাইলা আমি কি বাগর জবানো আমি লোহেলা রে উঠ রাতে কুটিলা ডাকি ডাকি মনে নগলা উঠ রাতে টারু আছে চামই রে নাম চন্দ্র সেনা টই রে আমি দিবা গর জবানো আমি লোহেলা রে উঠ রাধে কুটিলা এ ধন তোতে ডাকি ডাকি মরতে না গলা রে উঠ রাধে কুটিলা কেনটা বলে রাখছ আমার বেটা এই বাতর নানি আর ভল লাগা আছে কি না ধানে বাবু ওই হেলে রসে বসে আমার বেটা উঠে দে হেন্তি নালে নাই শুনে নাই শুনে